सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मैसूर के शिल्पीकार अरुण योगीराज के बनावल श्यामल वर्ण के मूर्ति अयोध्या में करल जायत स्थापित। 68वीं बीपीएससी परीक्षा में टॉप कैलन पटना के प्रियांगी मेहता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज से 2 दिन के यात्रा पर आंध्र प्रदेश और केरल रवाना। मायावती लोकसभा के चुनाव अकेले लड़तन। नागालैंड पहुंचल राहुल गांधी के न्याय यात्रा, कोहिमा में करतन आम सभा। 7 बच्छर बाद लालू राबड़ी कैलन चूड़ा दही भोज के आयोजन, जकरा में मुख्यमंत्री नीतीश कुमार भी होलन शामिल। बिहार बोर्ड दे सका है शिक्षक सभे के सक्षमता परीक्षा। सेंटेक्स पहिल बेर 73,000 के पार पहुंचल, तब निफ्टी 22,097 पर पहुंच गलक। दिल्ली हवाई अड्डा पर देरी होवे के चलते इंडिगो विमान के पायलट के साथे कैल गेल मारपीट। संगम नगरी प्रयागराज में 1.5 महीना चले वाला माघ मेला शुरू। गाड़ी साइड करे के विवाद पर पहले गाड़ी सवार गोली चला के एक आदमी के जान ले लेलन, बाद में भीड़ पीट पीट के 3 गो गाड़ी सवार के जान मार देलक। 3 दशक में दुनिया भीषण आर्थिक मंदी के तरफ बढ़ रहा है। हूती विद्रोही अमेरिकी पोत पर दागलन मिसाइल। पाकिस्तान में 8 फरवरी के करावल जाए आम चुनाव। नोबेल शांति पुरस्कार विजेता नरगिस के 15 महीना आव बढ़ा देल गेल सजाए। धर्मगुरु दलाई लामा 19 जनवरी के बोध गया से कर जतन प्रस्थान। गया जी में प्रदूषण नियंत्रण लेल गया नगर निगम खरीदल है 2 गो स्प्रिंकल मशीन। मकर संक्रांति पर अन्नपूर्णा रसोई में कैल गेल भोज के आयोजन। अलगे अलगे हाई स्कूल में आयोजित कैल जा रहा है संवाद कार्यक्रम। अब कुछ खेल के समाचार। बोध गया के मगध विश्वविद्यालय में नेशनल क्रॉस कंट्री के चैंपियनशिप के आयोजन कैल गेल, जेकरा में 28 राज्य और 3 केंद्र शासित प्रदेश के 648 खिलाड़ी लेलन भाग। सेमीफाइनल में जगह पक्का करे लेल भारतीय महिला हॉकी टीम आज इटली से भिड़त। इंडिया ओपन आज से दिल्ली में। तपोवन में दंगल प्रतियोगिता के आयोजन कैल गेल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर भारत में कोहरा के प्रकोप और जाड़ा अभी जारी रहा। गया जी के पारा गिर के 7 डिग्री तक पहुंच गया। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।